दर दर दाना कि दिहलू रात भर जगाई बिना काम के आई सती सवा धुरान के बाबू हो क्या बात है तनी हम अनपढ़ व्यास हैं भैया कैसे कहतिया नहीं हो करेलू कह तरण चकिए भौजी काहे के बोलावा ताड़ू परेशान कैलू एगो चुम्मा ना देहलू बदनाम कैलू कैसे नहीं हो करेलू नहीं ना करेलू नहीं ना करेलू नहीं हो करेलू नहीं ना करेलू नहीं भाई हो भोला मामा घायल करतारू क्या बात घायल करतारू घायल करताड़ू कही कही शाम के कही ए बबुआ आज ना काका आई बेचारा जाता हूँ सर नहर का पुल पर बैठ जाता हूँ कि आज ना तो काल जे नियरा रहल वो दूर हो गई भोला मामा जे नियरा रहल वो दूर हो गई ना जानी कौना घमंड में चूर हो गई हम तो जनली की चीनी के बर्फी बनी उस सरल आषाढ़ के गुड़ हो गए नहीं हो करेलू नहीं ना करेलू घायल करताड़ू हो घायल करताड़ू कही कही शाम के सती सधुरान के क्या बात है और धुरान है वो आई जा कैसे कई के सो रहो सिंगार कैलू नैना सवार सो रहो सिंगार कैलू नैना सवार भोला मामा सारी रात बीते
बीते रट तोहर नाम के ऋषिकेश दुरान के नाम। कैसे कहता तोहर देख के समान भोला मामा परेशान तोहर देख के समान राम केवल परेशान। कैसे काशी शुभम मिली काशी शुभम शिव शंकर मिली जे लोगी बिरहा सम्राट बानी रतसण के उहाँ के आवाज का जवाब नहीं खे। उहाँ का के काशीनाथ वर्मा एगो सरसों कराई के बराबर बा लास्ट भाई मामा हो। काशी शुभम मिली लालावतारे जाम के काशी शुभम मिली लालावतारे जाम के भोला मामा चले के होने खुशबू तहरा याद में क्या बात है खुशबू तहरा